हाँ। हम तुम्हारो नाव सुन के इतने दूर से आए, पता झांसी से चल के आए हम। अच्छा। और का? खाली तुम्हारो नाव सुन के आए हम। ई गाना में हम हैं घोल्ला। आओ। और जी आई हमनो फरियादी बन के। और हमें भरत बाबाजू। आओ। अब गौर करियो गाना पे। आप लोगन को भी कोनो समस्या हो तो इन्हें बता दियो, जे सॉल्व कर दें। सुनो राजा। हाँ। हमारी समस्या का है, वा सुनो। का? ए मोरे होआ देओ संतान। ब्याह के लाने इतनी साल हो गई। संग की सहेलियन के चार-चार पाँच-पाँच हो गए। और इते सो हम जाके रहे, एक नहीं भए, देखबे नहीं मिले कैसे होत। इसे कह रहे राजा, सुनो। राजा। हाँ। सुनो देखो। के मोरे, ए मोरे होआ देओ संतान, ओ लाला मानो जनम एहसान। मोरे होआ देओ संतान, लाला मानो जनम एहसान। देखो, अगर बाबाजू बुलाउने हैं तो होम लगाओ दूध को। दूध को? और का? घी को तो सुनो, अबे तक हमने दूध को पहली बार सुन रहे। हमारे बाबाजू ऐसे नहीं आउत। हाँ। होम लगाओ। हमें लगत वे तुम्हारी जैसे हैं तुम्हारे बाबाजी। कहो हरि ओम जुगाड़ू बाबा नमः। लेकिन सुनो बाबाजू। ए बाबाजू। बाबा जी। भाग गया बेटा, लेके आ जाओ अब। अब नहीं डराओ, आ जाओ। बहुत डर लग रहा तुमसे। ओ बेटा, नहीं डराओ। बेटा, हाथ फेर लेते ना, हाथ फेर लिए। ए, इते नहीं। किते? के तोरो कर देहैं कल्याण, सो तोरो कर देहैं कल्याण, मैं हूँ बाबा आलीशान। तोरो कर देहौं कल्याण, मैं हूँ बाबा आलीशान। लेकिन बाबाजू, के दई देओ तन लो पुण्य से कर लई महीनन ढारी माता। अगर तुमने ज्यादा बहन जो टुन्न पुन्न करी, हाँ। बेटा, हम तुम्हें गिरधौला बना दें। हाँ बाबा जी, ऐसो नहीं करने। बोलो। पहले हमारी समस्या सॉल्व करो। बोल बेटा, बेटा, तना हाथ फेर लिए। इते नहीं। फिर किते? ए बाबा जी, तुमने ऐसे ही दिखा रहा है हमें। बोल, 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 बोल। के दई देओ तन लो पुण्य से कर लई महीनन ढारी माता। और मोरे ऊपर जाने काय पे है नाराज विधाता। मोरे ऊपर ना जाने हाँ है नाराज विधाता। बाबाजू, ए अब तो, के अब तो, ए अब तो तुम्हारी से ठानी ठान। ए अब तो तुम्हारी से ठानी ठान, मानो बाबा जनम एहसान। अब तो तुम्हारी से ठानी ठान, बाबा मानो जनम एहसान। सफाई कर दें। ए, रुक जा। अरे तोरो भलो तो अबई कर दें, पकड़ हाथ में ले ले। वाह, वाह, बाजू। भभूत, भभूत। आओ देओ। तोरो भलो तो अबई कर दें, पकड़ हाथ में ले ले। ओ सोच विचारी ज्यादा नहीं कर, सोच विचारी ज्यादा नहीं कर, झट्टई मोमें दे ले। भभूत, भभूत, भभूत। सो हो जा का बाल बच्चे। अरे ते मो पे शंका कर रही। अरे सोच विचारी ज्यादा नहीं कर, सोच विचारी ज्यादा नहीं कर, झट्टई मोमें दे ले। के तोखों मिल जेहे प्रमाण, तोखों मिल जेहे प्रमाण, मैं हूँ बाबा आलीशान। कर देहे कल्याण, मैं हूँ बाबा आलीशान। बाबा जी, अरे गुनिया बेदन ते तेरा घेरात है रोजीना। हम कह रहे बाबा जी, रोजीना गुनिया आ रहे घरे। अरे, ते होते तो नहीं गई थी। किते? वो माल थनवाए न तो नहीं गई थी। हाँ, वो तो गए थे। अरे, वो न काय खो गई थी? हैं? अरे गुनिया बेदन ते तेरा घेरात है रोजीना। और झारत फूंकत चून पारीछत, दांतन गिरत पसीना। लेकिन बेटा। हाँ बाबा जी। तुमने एक बहुत बड़ी गलती कर दी थी। का हो गओ? एक दिन। का गलती? करो ध्यान। अरे बैलगाड़ी से निकरी ते से, अरे गाड़ो तई है ढीलो, ओ तई गाड़ो ढील दो तो तुमने। अच्छा। हमारे चौतरा पे रुकी थी ते एक दिन। अरे बैलगाड़ी में बैठी थी ते, गाड़ो बैल जब ढीलो, ओ मोए चौतरा पे ते बैठी, ओ कर दो तेने गीलो। तेने पानी का बगरा दो तो हमारी बटज्जा पे। वही की सजा या मिल रही। अरे बाबा जी, गलती हो गई। अरे मोए चौतरा पे ते बैठी, सो काए कर दो गीलो। हाँ, मोखों बहुत दिनन से ध्यान, तोरो नहीं होने कल्याण। ऐसे नहीं कहो बाबा जी। बोलो बेटा। तुम्हारी सहारे डरे हम। बोल, बोल। ओ जाने के जाने बाबा जी। हाथ फेर लिए तेरा हाथ। ए, इते नहीं। तो किते? अरे गुनिया बेदन ते तेरा घेरात है रोजीना। और झारत फूंकत चून पारीछत, दांतन गिरत पसीना। बाबा जी, ये जाने के जाने, ये जाने चिपको कौन मसान, ये जाने चिपको कौन मसान बाबा, ए बाबा मानो जनम एहसान। एक काम करो बेटा। का? एक काम करो। का काम? जी को हम भरे हैं। हाँ। जो बहुत बढ़िया घुल्ला है। हाँ। हाँ। अरे एक दिन ते घर में ते ई घुल्ला खों बुलवाइए। काय के लाने? अरे एक दिन ते घर अकेलो घुल्ला खों बुलवाइए, ओ घरवारे खों भगा के गोरी, घरवारे खों भगा के गोरी, हलुआ पूड़ी बनइगे। ए! मतलब घरवारे खों भगा दे। हाँ। ये ऐसे एक बात। अरे फिर ते खुश हो जे। हाँ। अरे काय खों गोरी दोरन दोरन लाए फिर रही ढिरिया सी। अरे काय खों रानी दोरन दोरन लाए फिर रही ढिरिया सी। ओ हम प्रसन्न अगर हो गए तो, अरे हम प्रसन्न अगर हो गए तो, तो? तो फिर हर साले, हाँ। फिर हर साले। का? ते हो जे छिरिया सी। ए, ऐसा नहीं होने, हर साले। एक आध दो हो जाए। हर साले। के हर साले हुइगे संतान, हर साले हुइगे संतान, मैं हूँ बाबा, औ, मैं हूँ बाबा आलीशान। ए बाबा जी। ढंग से उठियो बाबा जी, एक आध नस मस नहीं टूट जाए। ई रूप में तो डर लगत तुमसे हम। बाकी नहीं डरा। टेंशन नहीं करो, का कही थी बाबा जी ने?